ए जी सुनी ना। हम मुकेश सिंह रउआ सबके फिर से स्वागत करता नहीं रउआ सबके यूट्यूब चैनल भोजपुरिया अंग्रेज में। और आई आज बिना देरी किए फटाफट सीख लेवे के कि विदाई लेवे के समय यानी कि उसे मिलल गईल तब प्रणामा पाती हो गईल, अब बात खत्म हो गईल तो उनके विदाई लेवे के समय कब का बोले के बा। तो सबसे पहिल का जौन फ्रेज जौन सबसे ज़्यादा नॉर्मली यूज कइल जाला वो होला बाय। यानी जब भी केहू से बात हो गईल, काम खत्म हो गईल, विदा लेतानी तो बाय बोलल मत भूलें। आई एकरा खातिर टाइम के कोनो बाउंड्री नहीं के, कभी भी बोलल जा सकता। दूसर का फ्रेज यूज कइल जाला हैव अ नाइस डे। ई दिनवे में यूज कइल जाला, जब दिन में मिलनी बातचीत खत्म हो गईल तो हैव अ नाइस डे बोल के विदाई लेहल जाला। या फिर बोल सकता नहीं गुड डे टू यू, ओकरा बाद ओकर नाम रखता नहीं या पोजीशन बता दी कि गुड डे टू यू मुकेश या गुड डे टू यू टीचर, ऐसे बोल के विदा ले सकता नहीं। तीसर का सबसे इम्पोर्टेंट, जब भी रात में विदा लेम तो एक तो गुड नाइट बोल के विदा ले सकता नहीं। दूसर का हैव अ स्वीट ड्रीम, जौना का मतलब होला कि तारा खूब बढ़िया नींद आवे और रात भर सपना में सुंदर सुंदर चीज आवे। और एकरा के और ज़्यादा इफेक्टिव बनावे खातिर एकरा बादवा ऐड कर सकता नहीं कुछ और भी फ्रेज, जैसे कि नाइस टू मीट यू, सी यू अगेन, सी यू लेटर, सी यू सून। एकर मतलब होला कि हमने जल्दिए मिलल जाई और उससे मिल के बड़ा अच्छा लागल। तो ऐसा ऐसा फ्रेज बाद में लगा सकता नहीं। तो आज बस इतना ही रहते हो के कैसे तो रबी के फसल तैयार हो गईल बा। हम समझता नहीं काफ़ी भाग दौड़ के अभी माहौल चल रहा बा, तो थोड़े थोड़े सीखे के। तो बस आज ला बस इतना ही। और हम आशा करता नहीं कि ऐसे रुआ लोग बहुत कुछ सीखत होखेम आ एकर लाभ लेत होखेम। तो अपने तक एकरा के सीमित ना रख के एकरा के शेयर करी और ज़्यादा ज़्यादा लोग तक पहुँचाई और सबसे लाइक कराई ताकि हमरो हिम्मतो बना रहे। आज सब्सक्राइब जे नहीं कैल ओकरा से बोल देंगे भैया सब्सक्राइब कर दो, कहे तो फीओ नहीं देवे के पूरा फ्री बा, खाली सब्सक्राइब करके लाइक करके वीडियो को शेयर कर दी और बेल आइकन एगो घंटी के आइकन आओ तो ये घंटी के क्लिक कर दी और सबसे ऊपर का ऑप्शन हुआ ऑल क्लिक कर दी। तो फिर मिलल जाई एगो नयका वीडियो के साथे। अब हमरा ओर से रुआ लोग कि इतना सुंदर सपोर्ट देवे खातिर वीडियोवा के अंत तक अच्छा से देखे खातिर और सारा ग्रुप में शेयर करे खातिर हृदय से बहुत बहुत आभार और बहुत सारा धन्यवाद। और सारा बड़कन लोगन के पाँव छू के प्रणाम और छोटकन के बहुत सारा दुलार प्यार।